अस्सलाम वालेकुम, मैं हूँ आबिद अंदलीब। नाजरीन, अल्लाह अनल हक है। सच सामने आ गया है बिलाखिर। इमरान खान ने आज जो खिताब किया है, इससे बहुत सारे लोगों को चक्कर आ रहे हैं, उनकी नींदें हराम हैं। और इससे ये लगता है कि इमरान खान ने मुश्किल रास्ता चुनने का एक दफ़ा फिर फैसला किया है। बहुत सारी बातें, बहुत इंपॉर्टेंट बातें, लेकिन इस पूरे खिताब के अंदर 1 मिनट और 25 सेकंड की एक ऐसी बातें हैं, एक ऐसा क्लिप है जिसने बहुत तहलका मचाया। और वो जो अपील है वो तकरीबन इस वक्त सोशल मीडिया के ऊपर लाखों व्यूज़ हासिल कर चुकी है और उसका इम्पैक्ट बहुत ज़्यादा आ रहा है। उसके ऊपर भी बात करेंगे, हाथ बांध के इमरान खान क्या बात कर रहे हैं उसके अंदर। इसमें कुछ इंपॉर्टेंट पॉइंट्स हैं। आज की जो खिताब है उसका टाइम बहुत अहम है, और ये वो टाइम है मेरे ख्याल में, इस टाइम के कुछ दिन आगे पीछे इमरान खान को स्क्रीन से आउट करना है, इमरान खान को गिरफ्तार करना है, इमरान खान के गिर्द घेरा मजीद तंग करना है। लेकिन आज इमरान खान ने जो बातें की, उन्होंने ये वाजे कर दिया कि मैं इस सब के लिए तैयार हूँ। और मैंने जब इस जंग का आगाज़ किया था, और आज इमरान खान ने बिल्कुल वाजे कर दिया कि उनकी जो जंग है दरअसल उसकी डायरेक्शन क्या है। या उन्होंने ये वाजे कर दिया कि मुझे अंदाज़ा था इस जंग का कि ये बहुत ख़तरनाक जंग होगी और ये माफिया के ख़िलाफ़ जंग है, और इसमें उन्होंने कहा कि मुझे इसकी कितनी कीमत चुकानी पड़ सकती है इसका मुझे अंदाज़ा था और मैं उसके लिए पूरी तरह से तैयार हूँ। फिर उन्होंने कहा कि ये सब आपस में मिले हुए हैं और अल्लाह अनल हक है, जो तमाम सच हैं वो आज साबित हो रहे हैं। आज तमाम आलमी जो इदारे हैं वो ये लिख रहे हैं कि इमरान खान के दौर में इकॉनमी बहुत बेहतर थी, इमरान खान के दौर में ये जो तबाही आई हुई है ये नहीं थी। उस वक्त जो महंगाई थी वो 13% थी और 13% पे पूरा मीडिया चीखता था, लेकिन आज महंगाई 39% से ऊपर जा चुकी है। आज ये सब मीडिया वाले चुप हैं। उस वक्त ये मीडिया वाले माइक लेकर मुंह में घुसा देते थे जा जाकर लोगों के, आज उसके ऊपर कोई बात नहीं करता। तो इमरान खान ने बुनियादी तौर पे उस नेक्सस को बेनकाब किया जो इस सियासतदानों का, जो इन टॉप जो ताकतवर लोग हैं, इनका मीडिया के मालिकान के साथ एक रवैया है। अरबों रुपए के जो इश्तिहारात हैं वो जारी हुए हैं और उसके बाद मीडिया का जो मुंह है वो बंद है। उन्होंने कहा कि ये जो बड़े बड़े जहादी बने फिरते थे आज ये सब खामोश हैं। फिर उन्होंने कहा कि ये जो सब कुछ हो रहा है, अगर कोई ये सोचता है कि मैं इसके आगे घुटने टेक दूंगा, मैं मजबूर हो जाऊंगा, मैं कमज़ोर पड़ जाऊंगा, तो ये उनकी भूल है, ऐसा किसी सूरत नहीं होगा। फिर उन्होंने कहा कि मेरे घर के ऊपर हमले हुए, मेरे कारकुनों के ऊपर हमले हुए, लेकिन वो सब मैंने सोचा था, लेकिन मैं इसके लिए ये मैंने नहीं सोचा था कि मेरे मुल्क में इस हद तक चीज़ें ख़राब हो सकती हैं कि ख़वातीन के ऊपर अटैक्स हों और इस तरह से ख़वातीन को घरों से उठाया जाए। उन्होंने एग्जाम्पल्स दी जैसे आज़म सवाती की या दीगर ऐसे लोगों की, आजकल तो खैर एक सिलसिला चल पड़ा है। फिर उन्होंने कहा कि 27 साल में मैंने कभी भी जो तखरीब कारी है उसकी प्रीच नहीं की। मैंने कभी ये नहीं कहा कि किसी चीज़ को तोड़ा जाए, मैंने हमेशा पुरअमन रहने की बात की, मैंने कभी तोड़ फोड़ की बात नहीं की। फिर उन्होंने कहा कि जो बड़ा फैक्चुअल है कि ये जो अलकादर यूनिवर्सिटी बनी, मैं आपसे पूछता हूँ कि मुझे इसका क्या फ़ायदा हुआ। वैसे अगर आप ये बात सोचें, इससे पहले जिन लोगों के ऊपर केसेस थे, नवाज शरीफ के ऊपर केसेस थे पानामा के अंदर, या उसके अलावा इमन फील्ड का मामला था, रेफरेंसेस उनके ऊपर थे, तो एक प्रॉपर्टी थी जिसमें आज भी नवाज शरीफ रहते हैं, वहाँ से बैठकर पाकिस्तान के खिलाफ वो पूरा उन्होंने एक प्लान तैयार किया। अब लंदन प्लान टू जो है वो भी तैयार है, तो उसका आज तक उन्होंने कोई हिसाब नहीं दिया कौम को। उनके जो प्रॉपर्टी थी वो उसके मालिक थे, उसके बेनिफिशरी थे। तो आप मुझे एक बात बताएं कि इमरान खान की अगर अलकादर ट्रस्ट केस में कोई एक इंटरेस्ट है या उसका कोई एक पैसा जिसमें इमरान खान का कोई फ़ायदा हुआ हो, तो ये बात समझ आती है। फिर इमरान खान ने आज जो इस्तदलाल कायम किया कि मेरे जो शौकत खानम का सालाना जो पैसा जमा होता है वो 9 अरब रुपए जमा होता है, अगर उसमें कहीं खुद बुर्द नहीं हुआ तो ये अलकादर केस में इमरान खान क्या खुद बुर्द कर सकते हैं। और इसमें एग्जैक्टली सवाल भी है कि इमरान खान को इस सब का फ़ायदा क्या हुआ। और फिर एग्जैक्टली 18 अरब रुपए तो नवाज शरीफ को मिले मलिक रियाज की उस अमाउंट में से जो पाकिस्तान आई थी, उसके ऊपर तो कोई बात नहीं करता। फिर उन्होंने कहा जी कि नए केसेस बन रहे हैं, लोग बहुत मायूसी का शिकार हैं, जो लोग मुल्क छोड़कर बाहर जा रहे हैं और यहाँ जो ताकतवर हैं वो जो मर्जी कर रहे हैं, उनसे कोई पूछने वाला नहीं है। और 30 साल से जो लोग एक दूसरे को चोर कहते थे, एक दूसरे को गालियाँ देते थे, वो अब इक़्तिदार के ऊपर बैठे हुए हैं। और हमने कानून की बालादस्ती की ये जो जंग है ये लड़नी है। ये चीज़ याद रखें कि ये हकीकी आज़ादी की जंग है, और हकीकी आज़ादी की जंग में आपको कुर्बानियाँ देनी पड़ती हैं। ये इतनी आसान नहीं होती और ये बहुत मुश्किल होती है। फिर उन्होंने कहा कि मैं खड़ा हूँ और आप भी खड़े रहें, आपको भी खड़ा होना
چاہیے. یہ قبضہ گروپ ہے اور یہ ایک مافیا ہے, اس کے خلاف یہ جہاد ہے. یہ سیاست نہیں ہے, یہ سیاست کم ہے, یہ جہاد ہے. اور یہ چاہتے ہیں کہ ہم غلام بن جائیں. اور پھر عمران خان نے ہاتھ جوڑ کر اپیل کی کہ میں آپ سے اپیل کرتا ہوں کہ آپ نے کسی صورت پیچھے نہیں ہٹنا. پاکستان جو ہے وہ ایک خواب تھا, وہ قائد اعظم کا خواب تھا, اور اس وقت انہوں نے اس کو نقصان پہنچایا. اور میرے خیال میں چاہتا ہوں کہ وہ جو کلپ ہے وہ اس کا مختصر سا حصہ میں آپ کے سامنے رکھتا ہوں. وہ بڑا معنی خیز ہے, اور اس میں عمران خان جو ہے وہ ان پوری قوم سے ہاتھ جوڑ کر جو ہے وہ اپیل کر رہے ہیں, اور وہ یہ کہہ رہے ہیں کہ میں کبھی بھی حقیقی آزادی کی اس جد و جہد سے پیچھے نہیں ہٹوں گا, اور نہ ہی آپ نے ہٹنا ہے. قوم کو سوچنا ہوگا کہ کیا ظلم سہتے رہنا ہے, اگر یہ کرنا ہے تو ہمارا کوئی مستقبل نہیں ہوگا. یہ سنیں. وہ جو بڑی خواب تھی پاکستان, جو ہمارے لیڈر قائد اعظم, جنہوں نے جو کانسٹیٹیوشنلسٹ تھے, جو کہ قانون کی حکمرانی پہ چلنے والے تھے, جو آزادی کی جب وہ بات کرتے تھے تو وہ کوئی کمپرومائز نہیں کرتے تھے آزادی کے اوپر. خوددار انسان تھے. یہ غلام ہندوستان میں ایک آزاد انسان تھا جس کے ضمیر کی کوئی قیمت نہیں تھی, جس کے مخالف بھی ان کی عزت کرتے تھے. اور علامہ اقبال جو ایک کئی صدیوں میں ایسا ذہن مسلمان دنیا میں نہیں آیا جو علامہ اقبال کا تھا, جو انہوں نے تصور دیا تھا کہ ہم نے مدینہ کی ریاست کے اصولوں پہ ایک عظیم قوم کھڑی کرنی, اور پھر بتایا کہ کیوں ایک زمانے میں ہم نے دنیا کی امامت کی, اور شکوہ اور جواب شکوہ پہ بتایا کہ کیوں ہمارا اب زوال ہے. آج ہم ادھر ہی کھڑے ہیں. ہمیں وہی علامہ اقبال کی جو ان کی شاعری تھی, ہمیں اس کے اوپر ایک ایک شعر کے اندر کہ ہمیں انہوں نے پورا فلسفہ دیا ہوا ہے کہ آزاد قوم کی صرف پرواز ہے, صرف آزاد لوگ ہی اقبال کے شاہین بن سکتے ہیں, غلاموں کا کوئی مستقبل نہیں ہے. پاکستان زندہ باد. اقبال کی شاعری کے اوپر انہوں نے کہا کہ ہمیں اس فلسفے کو دوبارہ زندہ کرنا ہے. اور اقبال کا تو فلسفہ ہے کہ مومن ہے تو بے تیغ بھی لڑتا ہے سپاہی, اور پھر اقبال کا ہی فلسفہ ہے کہ شاہین کبھی پرواز سے تھک کر نہیں گرتا. پھر یہ بھی اقبال کا ہی شعر ہے کہ گزر و اوقات کر لیتا ہے کوہ بیاباں میں, اور پھر شاہین کے لیے ذلت ہے کار آشیاں بندی. اور بہت ساری اقبال کے فلسفی ہے جو اس وقت عمران خان نے جس کی طرف اشارہ کیا. میرے خیال میں یہ جو 1 منٹ 25 سیکنڈ کا ان کا جو کلپ ہے جس میں وہ ہاتھ جوڑ کر اپیل کر رہے ہیں پوری قوم سے کہ آپ نے پیچھے نہیں ہٹنا, اور آپ نے نکلنا ہے باہر, اس غلامی کو آپ نے ایکسیپٹ نہیں کرنا. تو میرے خیال میں عمران خان جو ہے وہ پوائنٹ آف نو ریٹرن کے اوپر ہے. ان کو بہت اچھے سے اندازہ ہے کہ ان کے ساتھ کیا ہو رہا ہے, ان کے کارکنوں کے ساتھ کیا ہو رہا ہے. اس عالم میں آپ یہ دیکھیں کہ وہ اگر کھڑے ہیں, وہ یہ بات کر رہے ہیں کہ میں پیچھے نہیں ہٹوں گا, مجھے کہا جاتا ہے کہ میں یہ کر لوں تو یہ ہو جائے گا, وہ کہتے ہیں کہ میں کسی قیمت کے اوپر بھی پیچھے ہٹنے کے لیے تیار نہیں ہوں. تو یہ جو خطاب ہے میرے خیال میں آپ کو پتہ ہے, میں ہر تقریر کے اوپر یہ کہتا ہوں کہ یہ عمران خان جو ہے وہ بہت للکار رہے, وہ طاقتوروں کو للکار رہے ہیں. اس حکومت کے اندر اتنی سکت نہیں ہے کہ وہ عمران خان کو سہ سکیں. پھر انہوں نے یہ جو بات کی میرے خیال میں یہ بہت اہم ہے کہ یہ جو سوچتے ہیں کہ یہ مجھے ہرا دیں گے, یہ ان کی بھول ہے. ایسا کبھی بھی نہیں ہوگا. یہ وہ کہتے ہیں کہ میں اس سب کے لیے تیار ہوں, اور میں اس کی ہر قیمت چکانے کے لیے تیار ہوں. اگر یہ سوچتے ہیں کہ میں گھٹنے ٹیک دوں گا, یہ ان کی بھول ہے. تو میرے خیال میں یہ وہ چیزیں ہیں جو عمران خان کا جو کارکن ہے اس کو بہت زیادہ کنونس کرتی ہیں اور بہت زیادہ اپیل کرتی ہیں. مجھے اجازت دیجیے, اپنا خیال رکھیے گا. خدا حافظ.